हे शोभा ते मारी या माता सरस्वती, शोभा ते मारी या माता सरस्वती। या। तारे नामे। वा भाई वा वा। शोभा ते मारी या माता सरस्वती। हे शोभा ते मारी या माता सरस्वती, शोभा ते मारी या माता सरस्वती। अरे, अरे, भारी सुंदर सोबर जग देती। हे भारी सुंदर सोबर जग देती। भारी सुंदर सोबर जग देती। वा भाई वा वा। भारी सुंदर सोबर जग देती। हे भारी सुंदर सोबर जग देती। भारी सुंदर सोबर जग देती। शिव पार्वती रो नंदन वंदन तुला। आये न देवी भजन, आये न देवी भजन। पीतांबर धोती पेरा मेलो छान। ए पीतांबर धोती पेरा मेलो छान। पीतांबर धोती पेरा मेलो छान। हा। पीतांबर धोती पेरा मेलो छान। ए पीतांबर धोती पेरा मेलो छान। पीतांबर धोती पेरा मेलो छान। तोन हाक मारू गौरी नंदन वंदन तोन। आये न तेरी बदन रे भाया। तोन हाक मारू गौरी नंदन वंदन तोन। आये न तेरी बदन। प्यारे भाइयो, हा, असं एक भगवान परमात्मा छ। वा, वा। साधू संत कीदे, देवा तुझं सगुण म्हणू का निर्गुण रे? हा। सगुण निर्गुण एकू दे। एकू दे। असं एक पवित्र परमात्मा, हा। सेन चलारो छ, वा, वा। सेन बोलारो छ, हा। असेच प्रकारे ती, हा। ही शब्द माई सेवालाल महाराज हाक मारतानी विषय सुरुवात करा, सुरुवात। हरे राम। काही वाजावा जोर जोरदार। देव दयालु निरंकार। वा भाई वा वा। काही वाजावा जोर जोरदार। देव दयालु निरंकार। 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 वा वा। वा वा। देव दयालु निरंकार, काही वाजावा जोर जोरदार, देव दयालु निरंकार। काही वाजावा जोर जोरदार। सेवक यादव गिरधार। काही वाजावा जोर जोरदार। सेवक यादव गिरधार। प्यारे भाइयो, हा। जत नंगारो पडिये गत घोर, वा। वत सतेरो रिय जोर। जोर। आता सत्य प्यारे भाइयो। हवनी। जत सत्य छ, वत, हा। सेवा भाया, सेवा भाया। ओ, अरे धर्मेरो। वत भाया उगोरे कुटेला। देव दयालु गिरधार, काही वाजावा जोर जोरदार, देव दयालु गिरधार। मेरी, मेरी कहाणी। वा वा। मेरी। वत हाते माई लग तलवार। देव दयालु गिरधार, काही वाजावा जोर जोरदार, देव दयालु गिरधार। जत धर्मेरी वेरी जहानी, जत धर्मेरी। वा। वत हाते माई लच तलवार। देव दयालु गिरधार, काही वाजावा जोर जोर। गिरधार। देव कया तो गिरधार। काही वाजा वाजो रे जोरदार। देव कया तो गिरधार। प्यारे भाइयो, हा। जर तू वाजा वाजत भिया। वा, वा। वतर सद्गुरु सेवालाल महाराजच। हावनी। आता आपण वगैरे तो नंगारा, थाळी, झांज। हाव। एक एकलोच वाजा वाजत भिया। कसो? वरो संगीत अलगच छ। हावनी। पेलो एकच नाम केता तू। काई? अनाथ हात नाम छ। वा। असे 10 प्रकारे वाजा छ। अरे वा। तो वादन देखे सारू साधू संत योगी जोगी लोक जरजर वेगे, जरजर वेगे। त्या विषयाबद्दल शेषराव आडे, इंदूर साहेब 21 रुपया पारितोषिकावर भगवान आनंद थाली। सेवालाल महाराज आशीर्वाद, त्या विषय सुरुवात। प्यारे भाइयो, भगवान वाजा वाजत भिया। हाव। कोण देखू लागत। अरे वा। ये दृष्टी देखावच काय? कोणी? हरिभक्त परायण उत्तम महाराज। ओके। मोके इंदूर साहेब 25 रुपया पारितोषिकावर भगवान आनंद थाली। तुम्हारे 25, 25। हा, बाळू महाराज, हमारो मोकेर हरिभक्त पारायण छ, उंदूर सामती 25 आणि उत्तम महाराज सामती 25, 25 रुपया पारितोषिकावर भगवान आनंद थाली। ईश्वर सिंग ही प्रार्थना ग्रंथ चालू सुरुवात करा, सुरुवात। हरे। हाव वाजा देखे करता प्यारे भाइयो, संत केते संतांच्या संगती। हे मार्ग गती। अकरावा श्रीपती। हे पंथे। हाई वाजा देखे जर भिया। हा। आपण भजन करेल सर। वा, वा। एक एक शब्द केता तू। हा। टाळ वाज रे वीणा वाज, सेवका जाओ नाम गाज, वाज, वाज। ए, वाज रे वीणा वाज, सेवका जाओ टाळ वाज रे वीणा वाज, सेवल तारो नाम गाज, वाज, वाज रे। टाळ वाज रे वीणा वाज, सेवल तारो नाम गाज। चालू विषय बदल भिया। वा। मागेलाल मेघा राठोड, इंदूर सामती 21 रुपये पारितोषिकावर धन्यवाद। चालू विषय सुरुवात। इंदूर सातोसात गीताबाई राठोड, केहा तांडा, इंदूर सामती 51 रुपया। नानकी भेन दिगंबर राठोड, बापुरो जमाई, इंदूर सामती 51 रुपया। संतोष शंकर जाधव, बापुरो नानक्या बेटा, इंदूर सामती 51 रुपया। तुकाराम राठोड, इंदूर सामती 21 रुपया। किरण राठोड, इंदूर सामती 51 रुपया। बापुरो जमाई सुमन राठोड, इंदूर सामती 21 रुपया। नानकी बेटी, इंदूर सामती 21 रुपया, 21 रुपया पारितोषिकावर धन्यवाद। भगवान आनंद थाली, सेवालाल महाराज आशीर्वाद। तो प्यारे भाइयो, आपण वाजा देखेल भिया। हाव। पंच तत्वाचा वीणा। उभी जर वाजेना। काही कुठे बिना वाजेवाला छेनी। हावनी। पण हाव वीणा वाजाय सारू लोक जर जर एक महाराज। हावनी, हावनी। हिरवाई अनंत युग बीतन चले लोक। वा। वरो काय मेळ लागो कोनी, मेळ लागो। तुला काय तिन्ही गाई वाजा। वा, वा। पंचतत्व भिया, पंचतत्व। वा, वा। पंचतत्वेरो हे शरीर छ। छनी। पंचतत्वाचा वीणा। गुरु बिगर कोणास वाजेना। बबन चव्हाण, कते? मोकेरे इंदूर सामती 21 रुपये पारितोषिक, भगवान आनंद थाली, सेवालाल महाराज आशीर्वाद। पण पंचतत्व भिया, पृथ्वी, आप, तेज, पाणी। वा, वा। वायू, आकाश। हाव। पण एक एक तत्व बोला आपण, आपण जास्त तत्व लेयचे नाही। हावनी। पण एक तत्व म्हणजे पृथ्वी। हाव। पृथ्वी बोलेर आपण ना? हा, हा। आपण आगे जायर कोनी, लारे जायर कोनी। शाबास। पण आपण पृथ्वी जन्मेन आयेता। हावनी। स्वर्गीचे देव, हा। इच्छिताती देवा, अरे वा। आम्हा मृत्यूलोकी जन्म घ्यावा। वो स्वर्गेर देव इच्छा करत। हावनी। हमेन पृथ्वी जन्मेन जाणू। वा। तो इंदूर सातोसात मारुती राठोड, गणेश नगर, जमाई, इंदू सामती एक पित्र 51 रुपया पारितोषिक आवच। विष्णू शंकर जाधव बेटा दुसरे नंबरेरो, इंदू सामती 51 रुपया पारितोषिक आवच। संजय राठोड तिहार रामनगर, इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आवच। आसाराम हांडगे, इंदूर सामती 21 रुपया। रावसाहेब गडदे, इंदूर सामती 21 रुपया। गुलाब तुळीराम जाधव, बापू नानक्या भाई, इंदूर सामती 51 रुपया। वसंत तुळीराम जाधव, बापूराव शेती नानक्या, हा, शेती नानक्या भाई, इंदूर सामती 51 रुपया। बापूराव शंकर जाधव, मोठे बेटा, इंदूर सामती 51 रुपया। तो इंदू भगवान अनंत हाती सेवालाल महाराज आशीर्वाद। वा, वा। तो प्यारे भाइयो, हा। पंचतत्व बोले साहेब ना? वा। पंचतत्वेरो इनाम छ। हाव नी। गुरु बिना केनी वाजे वाजेनी। पण भिया, हा। आपण भेन बोली कोईतरी याडी बोली गोरमाटी। हाव। काई? काई? गोकुळ नगरीत केला गो। हाव। जत मत रो वत गोकुळ नगरी। हाव। पण वरमा एक बार जर मत रो, हा। से इंद्रिय जर एके जागे रो, हा। वत एकेरो मत वच मत। अरे। काई कवी छ? काई? गोकुळेमा वाजा कासेरो वाजे बाई, गोकुळेमा वाजा कासेरो वाजे बाई, गोकुळेमा वाजा कासेरो वाजे बाई, गोकुळेमा वाजा कासेरो वाजे बाई। वाजा वाजा ओ दया राती लागे, वाजा वाजा ओ दया राती लागे। वाजा वाजा रो दया राती लागे, वाजा वाजा रो दया राती लागे। गोकुळेम वाजा कसेरो वाजो बाई। वा। वाजा वाजरो त हळदी लागरी छ। हाव। काई वाजा, काई हळदी लागरी मजेदार। हाव। पाची पांडवेन। हाव नी। जते ताणी पाची पांडवेन हळदी लागेनी। हा, हा। वते ताणी द्रौपदीरो आणि पांडवेरो विवाह येवाळो छेता। शाबास। अरे भाईयो, पण हरी विवाह लगे करता साधू संत माई जर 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 जने चले गेच। अरे वा। काई अनंत युग बीतन चले गेच भिया। तरी वाया लगाडतोय, लगाडतोय। हो। पण कुणी महासती तिचे पंचतत्व पती। वा। इंदून हळदी लगाडन लगाडन ताणी भिया वतपत वाया लागच। हाऊ मनक्या बरम होत, बरम। पण पृथ्वी आप तेज आणि वायू आकाश। हाव। या आकाशेम जाये करता पण फक्त संतेर संगत लागच। शाबास। संतांच्या संगती, मे मार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। आपण आंग जायेर कोनी। हाव। बापूरो कार्य छ। हाव। आपण पृथ्वीपत बोलेर छ। वा, वा। बोलेवाळ छा। पृथ्वी आप तेज आणि वायू आकाश। आकाश। आकाश ताणी बोलेवाळ छा। वा। पण हळू हळू ढाळे ढाळे। हाव। केवू तेनी एके वेळे। शाबास। कमी कमी पावले पावले ती चालेवाळ छा। चाले। आहे। बापूजी छोडा गोगर दादा, लाडो गोकुळवाळी। छोडा जावो मारी हवेली, तेरे पतेरी सावली। वा भाई। छोडो रे। ए वा। छोडो रे। पृथ्वी तले पा मेले छा भिया। हाव। पृथ्वीपत बोलेर छा आपल्याला। हाव नी। बापूजी छोडगो घरदार। हाव। लारे गोकुळवाळी छ। हाव, हाव। सेन छोड जावो मारी हवेली। वा। केरे केरी सावली छ। हाव नी। छोडो रे। सेन छोडो रे। कानी चले गो, सेन छोडो ना। अरे वा। पिवळो पाना रे। बापूजी छोडगो घरदार, लारे गोकुळवाळी छ। केरी सावली छ। वा, वा। छोडो रे, छोडो रे। चेन घडता सुणा चालू भिया। वा। अरे कुणसो समय कसो आव जाय। हाव। एरो काई केतवाय नी। हाव। अरे आखिर पाप मळगन वेळा भिया। हाव। पण मनक्यान जायेन टाइम छे रे। छेनी। जरी विचार आचे करो। हा। आचो जीवन छ। वा, वा। मनुष्य जन्म थाई दुर्लभ छ, एकनाथ मळो छ। हावनी। बार बार मळेवाळो छेनी, मळेवाळो। बापू सारीकी दिसेनी। कतरा या तो आये वैसा गया राजा रंक फकीर। वा, वा। कितने सेना चिन्ह भेटे, कितने पहिले जरी। अरे भिया, हा। राजा महाराजा मोठे मोठे पंतप्रधान, वा, से चले गे। हावनी। आपणे सोबत सोबत जाळो लागणार जायवाचा। हाव। पण कुणसो समय कसो आव जाय। वा, वा। एरो काई केतवाळो छेनी, केतीवाळो। अरे आजो भिया सुंदर घर बजो छ। हाव, हाव। अरे छोडतानी चले गो। हावनी। तो तारो मारो काई मान्या भिया। हाव। तारो मार काई कथा किया। हाव रे। काई करो छेनी, क्षण भंगुर जीवन छ। वा। एकदम नास पाय वाळो, नास पाय। जशी बंदुकेरी गोळी। सोने सरीको दरबार दिया। वा। छोडतानी चले गो बापू। हावनी। आज 13 दन वेगे। वेगे। अरे काई खरो छ? काई खरो छ? मारी हवेली सेन छोड जाणो छ। वा। जेती कोण समय येई कैसा? आता नाही भरोसा। ऐसा पक्षी उडून जाए। काही दिशा। अरे दाई दिशान कनाशी चले जावाचा। हाव। एरो काई मेळ लागेलो छेनी, मेळ लागेलो। काई सोनेरो तारो संसार, राजा राणीरो दरबार। काई सोनेरो तारो संसार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो दरबार। काई सोनेरो संसार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो संसार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो दरबार। सोडन जावो मारी हवेली। केरे पर केरी रेगी सावली। वा भाई वा। तेन सोडन जावो मारी हवेली। केरे पर केरी रेगी सावली। बोल, बोल, बोल। काई सुंदर करो कारभार, राजा राणीरो दरबार, काई सोनेरो संसार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो दरबार। हो, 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 हो। काई सोनेरो तारो संसार, राजा राणीरो दरबार। काई सोनेरो तारो संसार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो दरबार। प्यारे भाइयो, हा। राजा राणीरो दरबार चले। वा, वा। अरे आचे आचे चले गे। वा। हा, महाराज भेट अजबराव होना दादा एकावन्न सुभाष महाराज। भियाशी। हवनी। बापू काई माळो धंदो छ। हव। अरे छोडतानी चले गो। चले गो। काई सोनेरो ओरो संसार। हवनी। राजा राणीरो दरबार रा भिया। वा, वा, वा। छोडतानी चले गो। चले गो। तार मार काई कथा मानिया। हवनी। काई भजन करेवाचा भिया। हव। एक दिन, एक दिन काई छ। हवरे। छोडतानी जाणो छ, छोडतानी। काई सोनेरो राजा राणीरो दरबार, काई सोनेरो संसार। आयो वसो सेन जाणो छोड देना। वा, वा, वा। कायम कुणा रेगो यात जगेमा। आवा। आयो वसो सेन जाणो छोड देना। आहा। कायम कुणा रेगो यात जगेमा। हा। आजो चलेगो वीर दरबार, राणीरो दरबार, काई चलेगो दरबार, राजा राणीरो दरबार, राजा राणीरो दरबार। हो, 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 हो। प्यारे भाईयो, आपण काई मारो मारो करायचा भिया? वा। आपण केरी जाव कुकडी मारो। हावो। कुकडी वरच काई? छेनी। छेनी। कुकडी तो कुकडीच। हावो। कुकडो तो कुकडीरोच। अरे वा। आपण का कुत्रा मारो। हावो रे। कुत्रा वरच काई? छेनी। छेनी। वा। कुत्रा हे कुत्रीरोच भिया। शाबास। आपण सेन आता तो शेत छोडतानी जायचं। हावनी। थोडसे तरी पामळचा। हाव, हाव। फक्त भगवानेर चिंतन करा, भगवानेर चिंतन। अरे।